ए मेहनत करेवाळो, ए मेहनत करेवाळो, हमारो भाई। मेहनत करेवाळो। अरे, याच्यावर एक दनेर माई लकडी लाय। एक दनेर माई तांडे माई वर्गणी तयार। हाव। से किराणा तयार अन रात भरेर माई 5 किलो मासळी खागे। वो वाते का हसताव रे? तेरे तेनी वो बापू मान। 5 किलो लाय महाराज कलागो, सगळा सुरू हो गला। 31st वो खाल देवी बिचारे। हा, पण रोज चालू करू तू। हा। हा, आज जास्त बोल मत। आज जास्त बोलायचं नाही। कोनी काही? हा। कारण करो एका मुठी से। पची गोरमाटी कत जायची आहे? परबाती उठीची आहे। हा। आणि दर पौर्णिमा पोऱ्याकडेन जायची आहे। बस, आपण काशीच। सात समुद्रे पर मलाण छेनी। छेनी, छेनी। आणि गोरमाटी नाही भाया बिना देव छेनी। छेनी, छेनी। आपलो देव म्हणजे आपलो तीर्थधाम पोरादेवी काशीच। का वापस वाटली जो तुझा जनार वात रेगी कर। हा। हा। पण हम पोरादेवी छोड दिने। हम पोरादेवी छोड दिने। पंढरपूर। पंढरपूर। हा। 10,000 रुपया खर्च करन, डोकरी डोकरा ध्यान छेनी। डोकरा डोकरी ध्यान छेनी। एवढे तुकडोजी महाराज को, कशाला काशीला जातो रे बाबा, कशाला पंढरी जातो? हा। तुझं गावात नाही का कीर्तन, कशाला रिकामा फिरतो? कोनी काही? हा, याडी बापे ध्यान छेनी। याडी बापे ध्यान छेनी, ये मारी याडीन साडी छेनी। छेनी। ये मार बापे धोती छेनी। आणि छोरा पंढरपुरेर बारी। गोडी बेटा पंढरपूर। हा। आणि वोट बर करायचे। काय करे? जय हरी पंढरी। जय हरी पंढरी, जय हरी पंढरी, जय हरी पंढरी। घररो रे याडी बाप सोबत तांडरी। खूप पाय भगवान। पाय? पाय। अजी वजान केरे साहब। हाव। जय पांडुरंगा न जय पांडुरंगा। जय पांडुरंगा न। याडीन पंढरी। खूप भगवान पाय। पाय भगवान। पाय। अरे याडी बाप जते ताणी जीवतेपणा छ। याडी बाप जते ताणी छ। ओते ताणी खराव। ओते ताणी खराव। जीवतेपणी खराव। ये मामान खराव नी आ। आ बाजू किलो टोपरो लागनी। हा। आठ जणे माई चिको चटणी बरोबर डोकरा। बगर आडतू आडता खालचू। हा, पण आता सेवार भजन बोलेलं छे महाराज। हा, हा। हे काम एक नंबर छ। हम नेमी श्याम नेमी नेमी कहू करत महाराज, तम एकांदी बारीन आये तो कला सेवार बाबतेम भजन मत बोलजो कला। मन पारीदादी केरी ती आते। पारीदादी? हा। पारीदादी केरी ती मन नानू। नानू। हमारा ते बोडी खूपच सासू ससरे सेवा करत कला। कुकर? परभाती सासू निंदेमाई सुतरचन बोडी उठ जावच कला। हा। निंदेमाई सासू सुतरचन बोडी कच कला। मा। मा। उठ। उठ। मुंडो धो। हा। मलिदो खो। खूपच सेवा करत कला। बोडी। बोडी। ससऱ्यानी बी कच कला। ससऱ्यानी बी कच कच। वडारी। वडारी। उठ। उठ। मुंडो धो। हा। टोपरो खो। खूपच करन डोकरी डोकरा चिकन चटणी सारे। सपनाथ सेवा तर काही। हा, एक नंबर काम छ। हा। फक्त तू हिशोबेती बोल। हा। आज येते सांगे साल, नवीन साल लागरोच महाराज। हमार पारुबाई बाबूसिंग चव्हाण, ये गामेर मंत्रीच कच भगवान, अन खरो सेवा करच कच। खरंच वात छे नी। हा। वाह, क्या बात है, शाबाश। यंकर चिलकरी। वाह। खरीच वात कहू, हमारी काकी सामुती 51 रुपया पारितोषिक म्हणून धन्यवाद। हा। नंतर हमार सेवा छ। छ। हमार कधी कधी देखाचा। देख रे छा। हा। जते ताणीन बालबच्चा वाया करत वोत ताणीन रच। हा। बाप मारो। बाप मारो। कमावता बाप मारो। कमावता बाप मारो। वावर लेरो हुये मारो। वावर लेरो वे तो मारो। बळदेर जोडी लेरो हुये मारो। 2-4 लाख कमान लारो हुये बाप मारो। मारो। आणि एक वणा डोकरा गोडे माईती चलो। हातेम लकडी आव। आवगी। की मुक्काम पोस्ट कोटा। मुक्काम पोस्ट कोटा। एक पितळेरो लोटा। एक पितळेरो लोटा। आणि वल्डी माई एक ठोटा। जमीन बजेट। वेरी तमार सेवा। छेनी। जमरी कोनी। हा, सेवा कते ताणी कररे जाजे छी। कते ताणी कररे। जते ताणी दिये चार हात होत ताणी। हा। एक वणा चलकोडी चलकोडा घरेम भरागे। चलकोडी चलकोडा म्हणजे? नवलेरी लेतडू। चलकोडी चलकोडा घरेम भरागे। तीन आटम सासू ससरे आवगे। तीन आटम। तीन आटम। तीन आटम। पहिले नंबरेर कूलर। पहिले नंबरेरो कूलर। दुसरे नंबरेर कलर टीव्ही। दुसरे नंबरेर कलर टीव्ही। आणि तिसरे नंबरेरो सोफा सेट। जना करती बापेर बास कोटाम थेट, ओन पोतारो गेट, ओन बाटी सेती लेट। बदल गे सातबारा। हा। ये जवानेन कूलर फॅन। ये छोरान कूलर फॅन। बापेन लिंबे झाडे सरकारी हवा। येन गादी गादी, 10 किलेर गादी सोफा सेट। येन 15-20 किलेर गादी। जवानेन सोफा सेट। हा। बापेन? बापेन? आरामबाज। आरामबाज म्हणजे? एवढी यायच कोणचं पारखेडी समूह, आपले समूह। आरामबाज। कोण कळेनी महाराज आरामबाज। म्हणजे? बापेर मुंडी उच। बापेर मुंडी उच। बापेर टांग उच। बापेर टांग उच। ढेकरो जमीन पुच। आरामबाज। खूप आहे। पण एवढीच छे। छेनी, छेनी। हा। आता एक नंबर सेवाचं केसही मत। हा। हा, आता हिशोबशीर बोली, गामचं पारखेड। ई गामचं पारखेड। आचो बोलो तो आचोच कच महाराज, नाही तर हांगे ताळी मारायचं का हांगे करून डबल फुटत। कारण ई गाम वसो छे। शाबास। गामे माई, गामेर भूमिकाच के ना कच। एक नंबर तांडो। जना आपण जसो आहे 12 तांडेर 12 भियारो घर छ। वत चहा पाणी। वत चहा पाणी, देख लायकी। व्यवस्था पामणे। वतेती श्यामे घर आहे तो चार पाच लोक आपणे सोबत। सोबत। अबले श्यामेर घर बेटे। हा, बिचारे काही पण सगळे दिने, पण आज केस मत। केस मत जसे आजेतन दाबलं, सपाटला आजेतन काही करू नये। अरे, ए समाज से पचाय वाळो छे। पचाय वाळो तंटामुक्तीच आत। हा। दारूबंदीच। दारूबंदीच। 4 वाजता, 4 वाजता प्राण देख तू। करण भजन को। हा। ई मेहनती समाज छ। हा। ए समाजेन चॅलेंज छे। बिलकुल दिसाय नाही आते। मेहनत करे वाळो हमारो भाई छे। करो एकमुठी से काढो आवाज। हाव। करो एकमुठी से काढो आवाज। अरे हमारो तांडो, हमारो चाहे राज। हमारो तांडो तो हमारो राज। क्या बात है। ये टाइम हमार गोरमाटी जागे। जागे। जेना संजय भाऊ राठोड काछा। हाव। बडे ताकतेती निवडन लाय। कवडी ताकद? यवतमाळ जिल्हार माई। मंत्री। मार गोरमाटीरो लोई जागो। हमार पुसद तालुकार माई इंद्रनील नायकेन निवडन लाय। हमार गोरमाटी जागे। रातभर गाडी। तुषार भाऊ निवडन लाय। हा। गाडी का फरी महाराज रातभर पछे? गाडी का फरी म्हणजे? म्हणजे मेहनत कीधे। वाह। हा, मेहनत। मेहनत। मेहनत कीधे, मेहनत, मेहनत। वो आंगले हालत मार। मेहनत कीधे, मेहनत, मेहनत। अहो, मेहनत तो चालतच गड्या। हा। त्यामुळे फोन लगाय तो अवघड आहे। जो घेऊन देईल मटण, त्याच्याच दाबू बटन। हा। जो पियायला देईल दारू, त्याच्याच वर शिक्का मारू। खाई पियाळो समाज मारो। वाटीभर रसा ना आता पाच भरत बोंबलत बसा। ये तमार फाटा पर हमने ससरा जमाई मळे। कसेन किती वाट रे, दुनियातच चली बघ। आता मेले छको। का काळो घालून जातच छो, टकटक दिसरे। छेनी आत कोनी। आज नवीन साल लागरोच कला। 31st दोई ससरा जमाई टिंग वे मेले। टिंग। टिंग। टिंग म्हणजे छोचो गिलासेर उचक। छोचो गिलासेर उचक। 10 बाय 10 रोडे उभे वेरे। हा। लाटी मजा ना। Tick tick, tick tick, tick tick. हा। पण जमाईन पीए पीए 3 वर्षेर वात हात। आज 31st दन वो वात हात ध्यान लागते। जमाई ससरेन केरो। जमाई ससरेन केरो भिया दारूमा। आहो नायक। आहो नायक। म तमार छोरीन तकलीफ दुचू काई? वो जमाई केरो, म तमार छोरीन तकलीफ दुचू काई? आहो नायक, म तमार छोरीन तकलीफ दुचू काई? जन ससरो केरो। तम जर तकलीफ दिने तो तमार पासवाडी तोडेशिवाय रुचू काई? जना जमाई को। जन जमाई क। मन तम अतरा मारो छो हो, पण म केनी कुचू काई? रोडनच बात कर रहे। राजू सिंग ठेकेदार साहेब रेवाळ हरणी येंदूर सामुती 101 रुपया पारितोषिक म्हणून धन्यवाद दूचू। आणि कार्यक्रम सुरुवात करूचू। आजी वो ससरा जमाई केरे। हा, रोडेनच केरे। वो रोडेन केरे, ए रोड। ए रोड। हा। हानेन ससरा जमाईन घर ले जान छोड कर। दारू वेगी वरलोड, हानेन घर ले जान छोड। रोड छोडिये काई? कसेन छोडिये? कारण नातो देखो, तगातो देखो। ई मारो समाज फक्त तीन वाटेम चलेगो भिया। हा। हम केती कमी छेचा। छेनी। फक्त तीन वाट। हा। वर नाव व्यसन, फसन आणि फॅशन। ये तीन वाटेर माई समाज चलेगो। पण तमारो गाम छेनी। हा, हा। तमारो गाम छेनी वेस्टनी। हा। तमारो गाम छेनी वेस्टनी, पण काई महाराज तो आज रेस्टनी। 4 वाजता परान देतो। कारण समाज रणसूर छ, सुरवीर छ। हा। ये समाजेरो मोल वेनी। वाह। तारो वेनी तो राजू मा तारो वेनी तराजू माई तोल बणजारा। ए गोरमाटी, अब तरी तार आंकी खोल। हमार आंकी कना खुल री? कना खुल री? वेळ चली जावच रे। कना खोला छ? हा वो। हा। तारो वेही तराजू माई तोल बणजारा। अब तरी आंकी खोल। खोल। हा वो। हा। अरे, काई कोनी पडो व्यसनेर माई। काई छ? काई पडो छो माई। खतम लागो, काई केर। काई केर घरेरो बेघर लागो। हा, 26 एकर जमीनेवाळो आज पैदल फररो हमार मानुराव माई। हा वो। 26 एकर, 25 आणि 1 26। 26 एकरेवाळो। आज गल्लीत एक एक रुपया मांगरो। कोनी काई? केती? व्यसनेती। हा वो। कारण व्यसनेती दूर रो, लिप्त रो। बराबर। आज 31st पिल देवे तो तमने आजेर दन माफ छ। हा, सवार माळ घालो महाराज। 101 रुपया देरो माळ घालेरो, 101 रुपया देरो माळ घालेरो। तांडेम फरेवाळ छा हम प्रभाती। दी थैली लादो मन वर्गणी दो काई दे। कारण ये समाजेरो मोल वेनी। हा? तारो वेनी तराजू मा तोल बणजारा। जरा अब तरी आंखिया खोला रा। तारो वेनी तराजू मा येते ते मोठे मोठे व्यापारी. अन्नधन पुराते ते ये जगभर सारी. आयात निर्यात करेवाळो ई समाज आपणो। ये देशेर वो देश माल टाल पुचायवाळो आपणो ई बेटो जको समाज। अतरा उंडो इतिहास छ आपणो। हाव। काई सोपा छ काई? सोपा बात छ काई? आध्यात्मिक अभ्यास करे महाराज लोक। हा बा। आध्यात्मिक खरो अभ्यास जर हे तो गोरमाटी कनच। ये गोरमाटी कनच। ये तम पोथी, पुराण, गीता, भागवत, ये जे तम सांभळ रे छो, ये जे तम वाच रे छो, ये से वाते पहिले हमार कनती विधी छ। अन कुण जतन करन रखाड़ी? कुण जतन करन रखाड़ो? वो हमारी याडी। ये बेटी जको मारी याडी। रोज पोथी पुराण छ। येंदुर कन दररोज पोथी पुराण छ। जे याडीरे गिदेम छ। जे याडीर गिदेर माई छ। वो चार वेदेम छ। वो वात चार वेदेम छ। ई इतिहास गोरमाटीरो छ मारा। बरोबर। इतिहास मोटो छ। आज रामदेव बाबा आब केरो टीव्ही माई। रामदेव बाबा तमने टीव्ही माई आब को। इकडचा हात असा घ्या। इकडचा हात असा घ्या। खाली वरे, खाली वरे पेट कला। अन दमकुनी होऊन मरा। रामदेव बाबा आब केरो। आब केरो। इधर का हात ऐसा लीजिए, इधर का हात ऐसा कीजिए। रामदेव बाबा पाच योगासन हमारी याडी नाची गिदे। पहिले नाचन चली गी परी रंगारारी। मारी याडी नाची बिया वर हात नवगे। हात नवगे। वर गोडा नवगे। गोडा नवगे। वर कण नवगी। अन गोल धासोडले। रामदेव बाबा पाच योगासन एक गिदे। रामदेव बाबा आब केरो। आब केरो। चुटकी बजाओ। चुटकी बजाओ। अन शुगर भगाओ। हमारी याडी नाचेर वक्त हम चुटकी बजाओ। वाह। आते ससा असे तारे राजा। हम नाची गो। और हात नवगे, गोडा नवगे, कण नवगे, गोल धासोडले। आणि चुटकी बजा नाची। चुटकी बजा। चुटकी बजाओ और शुगर भगाओ। रामदेव बाबार अभ्यास याडी करची। हा। पण अब ई जुनो नाचणो। ई जुनो नाचणो। आबेरो नाचणो। आबेरो नाचणो। उभो धासणो। कुकर। आबे छोरी गीत बोलच। हा। आबेरो नाचणो। हा। बोलू गीत। बोलतो। तीन घर। आडा मोडा टांगणा तोडा। तातो तातो दया हेली। हालू हालू रे मामा। कटक तो बढिया। मारो घोडा। बाई बोली। सत्यानाश। स्वर्गीय संतोष भाऊ भीमसिंग राठोड एंदुरे सामुती 51 रुपया पारितोषिक म्हणून धन्यवाद, धन्यवाद। कार्यक्रमेम सुरुवात व्या। ये जीवने, ये गोरमाटीरो तोल वेनी। हा। तारो वेनी तराजू। अरे हम गरीब छेनी, हम तो राजा महाराजा वेते। आपलो इतिहास। हम न्यायाधीश छा, न्याय नसाब करेवाळ हम छा, तंटा मुक्ती हमार छ। पण हम कती तरी कमी पडगे। आपणे कती खोसागी। हमार कती वात खोसागी। ग्राम स्वच्छता अभियान। ग्राम स्वच्छता अभियान। केर छ? आपण छ। वाह। ओ सामकी याडी नाम चाय वाळ। कैक सालेर माई सामकी याडी डेरा माई ढोलना कर चलगी। वाह। ऊ योजना आपण छ। बाराखडी देखरे छा। बाराखडी देखरे छा आपण। पुस्तके माई लखन, अ, आ, इ, ई, उ, ऊ, ए, ऐ, ओ, औ, अम्मा। केर छ? आपण छ। क, का, की, की, कु, कू, के, कै, को, कौ, कम, का। केर छ? आपण छ। कुकरन? याडी रोजच बोल रे। हा। क। क। एखादी वात क। का। का। हनु का। की। की। म बादळणी की। को। को। हा, मको, मको, मको। कु। कु। कु काई? कु काई? कु काई? के। के। से गाना के। कै। कै। असे कै। कम। कम। म काई कम छू। अन का। का। केर छ? ये सेवा तो भूल गए। ओम केते ती आय ओम? केते ती आय ओम? ये दररोज मारी याडी केरी। केरी साकऱ्या के। साकऱ्या के मा। ओम। पट्टी के मा। ओम। हळद के मा। ओम। मसालो के मा। ओम। रोजच बोलली। हीच वात मराठीत देखो। याच्यात आणि त्याच्यात। हिंदीत देखो। इसमें न उसमें। पण ओम केर छ? ओम केर आय श्याम्या? केर छ? बोलतो तो ने, मिरगल। वर पास केले ना। साई गुणेनी ज्ञान हमारो। अरे साई पुरेनी ज्ञान हमारो लकेना। लकेना। तमारी वात म तमने विचारू छू आपण। सांभळो। तांडेर नायक, कारभारी, सरपंच, पोलीस पटले, हसाबी नसाबी से बेठे छो। आपण वातन आपण हर्द करला। तमाकन जतन छ काई वो वात? हा। कारण गोर सेना गोर शिकवाडी कटमाळो तांडे तांडे फररे छो, गोर छा तो गोर करिया। हा, गोर। मो मलक सर्जित करिया। जरूर। सेवा भायारो सपनो पूरो करिया। वाह। कना करिया? ये वात तो ध्यान में रखा। आज तमारी ये छिचारो ने ट्यूशन लगाणो लागस। काई दिन ट्यूशन लागी। हा। भाषा भूल गे, बापेन बाप कोनी केरे। बापेन बाप कोनी केरे। याडीन याडी कोनी। याडीन याडी कोनी केरे। दादान दादा कोनी केरे, दादीन दादी कोनी केरे, फुफान फुफा कोनी केरे। नातो बदल गो। बापेन काई केरे? बापेन। काजेर छिचावर लकड़ो सीके, अन बापेन English to English बोल रे छे, daddy. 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 याडीन केरे छा मम्मी। याडीन केरे छा मम्मी। है ना बराबर? पण डॅडी लावून फरन काय होतं? Daddy. Daddy, dead body गेली, मेली, फुकून आली। याडीन केरे छा मम्मी। मम्मी लावून फरन काय होतं? मम्मी म्हणजे भूतणी। पण बाप म्हणजे भूत। हा। आणि याडी म्हणजे भूतणी। रेगो अब मा छेनी। जुनो नातो सुट। वडारी छेनी। छेनी, छेनी। कोकाई फुफा, फुफी, मामा, मामी ना अब तो कोकाई आई बाबा लियाई। हा, पहिले पहिले केते ते मामा, मम्मी। हा। पहिले बोडी मामा, मम्मी। हा। बस नंतर फुफा, फुफी। फुफा, फुफी। अब आवत आई बाबा। मैं विचार आपका एक बोडी लाई। तू ही लाय। चार पाच महाराज मार घर आवगे उंदाड। हा। च्या वणून देना की, हा। मतलब से पार्सल को। हा। मार बोडी केन लगी महाराज, मार बाबा आये जना वणून देना बोला। जनी घरेम जानी अंजिल करी केरो। हा, नानू, नानू, ई तार छोरी छ बोडी छ कला। हा। मको बोडी, हा। पण कोण बाबा को काई केरी छ? हा। मको आंगेर जन्म वरियाडी म। कारण नात्याती बोलीची आहे। हा, नातो रखाडो, जुनो नातो। हमारी वात न भुलायची आहे। हा। हा। अंगाडीरी बाई देवरेन बोलती ती, भोजाई। हा। लाडेती बोल। लाडेती। ढोर चरायवाळो हे तो। ढोर चरायवाळो तो ढोर चरायवाळो बाबा। मास्तर हे तो लकडेवाळो। लकडेवाळो बाबा। हा, लिंब जर घरे मुंडे हे तो लिंबेवाळो। लिंबेवाळो बाबा। दुकानदार हे तो दुकानेवाळो। दुकानदार बाबा। ही मोसरेर भाषा रेती ती। हा, आबेरी भोजाई नाम पाडमेली देवरे। भोजाई, एकच भोजाई, जोड भोजाई पाडमेली, तमेन मालूम छे। काई श्याम्यार नाम? श्याम्यार नाम। ए, वो लाडे कोडेती भजनेवाळो बाबा कच। काई कच? सोना फेफसे। विचार कर भोजाई। माणिक महाराजेन दी भोजाई। मन दी भोजाई। हा, ओरी नाम पाडली। काई? पोकल्यान मशीन। मन एकच भोजाई छे। हा। नानू महाराज कच। कमी मोठा पण एक, पण नानू महाराज कच। आमने पोकल्यान मशीन कच। पेट बसत छेनी महाराज। रामेश्वर भाऊ राठोड मार भावकी येंदूर सामुती। नाईक नगर रेवाळ हरणी, हमारे नाईक साहेबे सामुती, राठोड साहेबे सामुती 51 रुपया पारितोषिक मळो। धन्यवाद। चालू विषय बाबूसिंग खिताव येनूर सामुती 20 रुपया। वाह। संघर्ष मोतीलाल जाधव येनूर सामुती 20 रुपया। अर्जुन किशोर चव्हाण, आर्यन किशोर चव्हाण येनूर सामुती 20 रुपया। उदल महाराज येनूर सामुती 20 रुपया। मार खेतावत छ रे आता। मार खेतावत छ। पाच जातेरा लोक वेतानी सारी जाणे लागल। मोटो भाई जाणो वाया नाना ज्ञान करे लागल। ये वाजत गई वरमारी तारे मारे। तारे मारे। पाच जातेरा लोक वेतानी सारी ताणे लाग। कतरा जातेर लोक? पाच जातेर। पाच जातेर लोक। राठोड। राठोड, पवार। पवार, चव्हाण। चव्हाण, आडे। आडे आणि जाधव। पाच जातेरा लोक वेतानी सारी ताणे लाग। हा। मोटो भाई जारो वायाना, नानक्यान का दिने डाग। सकेली मालम। काय डाग दिने? आणि वो डागे डागे तम एक मंत्र बोले। वेगळी वेगळी भाषा, वेगळे वेगळे छ। हमार सामू वेगळो बोलच, तमार सामू वेगळो बोलच। एकच छ। कुळी आव। कुळी आव, कुळी जाव, कुळी माई जोत समाव, धोळो घोडो हासलो, पातळिया सवार। मुंगे आवडा मोगरा, तली आवडा डेरा, कान कुवारो, सोनेती सवांगो, गुरु बुवा सदा सदा। ई मंत्र बोले नी आपण। हमार सामू दुसरोच बोलच। कुळी आव, कुळी जाव, कुळी माई जोत समाव, धोळो घोडो हासलो, पातळिया सवार। मुंगे आवडा मोगरा, तली आवडा डेरा, कान कुवारो, सोनेती सवांगो। माईत गुरु, माईत भाटी, माईत पूजा, गुरु बुवा सदा सदा। हमार सामू वेगळोच मंत्र बोले। तमार सामू काई? दिल्ली दिवाळी का मिसवाडी का चवरा बैल लेवरा बैल कसर घोडा सुन घोडा पर गयो घोडा मागमा बरवा का सावली तिप्पन मावली। तिपले तुमचा नोवा गो हानी तुकी फोडी चाला गाय मशीन भरला वाला कुपी काटी कुपी जोडो आणि शेण काढा वाला कमर कटकून मोडो। गोळा माई वात कच। हमार सामू हानूच बोलत तरी बापू। कोणी हमार सामू हानूच मंत्र। दिल्ली दिवाळी का मिसवाडी का चवरा बैल नवरा बैलाचा सण घोडा बसून घोड्याचं खरं वाघ माय भरं वाघा सावली तिप्पन मावली तिपले तीन पाय मोगरा दोन पाय हानी बुकी फोडी चाडा गाय मशीन भरला वाडा कुपी काटी कुपी जोडो आणि शेण काढा वाल्याचा कमर कटकून मोडो। वेदांत सुद्धा गिराम। पछ मोटो भाई वायान जारो तो नानक्यान डाग का दिने? एक प्रश्न वाटे पाव। हम केवढी चलतो तो बरोबर मुद्दे पावचा। डाग का दिने? आणि डाग देर का? ही वात मालम रेणो आज काळेर गरज। ये सारू 51 51 देऊ लागत रे। काही सोपा सगन काका, या वात आंग निकळी। डपडा वाजो मराड निकळो, डपडा वाजो मराड निकळो, निकळे तांडेर लोक। कोंडीन धोकेन काई कर। बेन टीको केन लागो। नायकेन वराते पायस। सवार वराते हमार समू, वरात कच तमार समू, वरात कच। हा, सार। हा। वराते परबती नायक, वराते प। चालो। पण बाप घरा। अन आब बेटा धाटे इंडस वराते। आब एंदुर मानोराम वाया विदो। वेतुर सोबती से टिंग पी मेले। टिंग मेले। वंदुन वाया कना लागो, ई पण मालम छे। छे। घोडे वेतडू। घोडे वेतडू। वो तो सुतळी बाम फोड़ना। घोडे पण सुतळी बाम। आन सुतळी अब सुतळी बाम वो घोडे छेटी फोडेर नी। घोडे कन। घोडे कन सुतळी बाम फुटो। फुटो। वो सोज वेतडू घोडो धाटो। हा। वेतडू लेतानी घोडो धाटो। हा। राते 6 वाजता।